1,47,181 वर्ग किलोमिटर क्षेत्रफल दुगो चिन्ह पादेले जाति धर्म संस्कृति नाप्नाप भूभागेन विविधता खनिदु जिदे यागु उत्तर दिशा हिमाल वयाकुए पहाड व दक्षिण दिशा समतल मैदान दुतासा थन दह खुशी व गुफातन खनिदु थोहे भौगोलिक विविधता एना थन थिथि प्रजाति यागु पशुपक्षी नसेकाया वनस्पति तन खनिदु प्राकृतिक रूपमा धनी चिन्ह पादे यागु प्रशंसा हलिमे अपन ज्याजंग खनिदु जोजलपा नेपाल च्यानल स्याजना दिपी सकल सुकुमी भाजु मेजु पिन्ता दुलुगान से नस्कुस्ना जना जी नस्ला साक्य चिन्यपादे यागु थिथि थासे थिथि कथा यागु प्राकृतिक सुन्दरता खनिदु थासा थोहे प्राकृतिक सुन्दरता से गुनिति थिथि थासा देदस पर्यटक त न याजंग खनिदु जो चिकपिन्छ ठिकाहे दि जंगल चाहिँ थौयागु ज्याजोइ विषयले थौयागु ज्याजोले नेपालले यागु थिथि नगर त मध्ये छगु नगर ख पोखरा नगर प्राकृतिकको भौगोलिक विविधता बेबियाजंग पोखरा नगर या त नेपालले यागु पर्यटकीय राजधानी कथा नलाता गुदु थोहे नेपालले यागु पर्यटकीय राजधानी विषयले बचागु रिपोर्ट निवेदन गुदु सोयादिस नेपादे तत जागु चफुगु या देख थन सगरमाथा कञ्चनजङ्घा मकालु मनास्तु व धौलागिरी थे जागु हलमे जिउ दकले त जागु चफुगु त मध्ये जागु त जागु गु थने अवस्थित ज्याजंगु दु थन थिथि मेमेगु चफुगु तन अवस्थित ज्याजंगु दु नेपालले यागु सोनिगल 900 किलोमिटर पश्चिम दिशा अवस्थित जुयाचंगु पोखरा उपत्यका गण्डकी अञ्चल जाना चंगु दुथासा थन उपत्यका दुनी पोखरा व लेखनाथ नगर अवस्थित जुयाचंगु दु
नेपाल देयागु पर्यटकीय राजधानी पोखरा नगर भौगोलिक और प्राकृतिक रूपमा जिदेयागु आर्थिक विकास नीति यकोहे महत्वपूर्ण लु थन देदस थिथि थास पर्यटक तवया थनियागु मनोरम वातावरण न्यायफुका चुङ्गुया तौलागिरी अन्नपूर्ण मनास्लु थेजागु हलमे यागु 8000 मिटर सिवे तजागु चपुगु त थने अवस्थित ज्याचुङ्गु त थासा 6993 मिटर यागु माछापुच्छ्रे हिमाल न थने अवस्थित ज्याचुङ्गु दु तो माछापुच्छ्रे हिमाल पोखरा नगर लिक्क लागु हिमाल ख असे हे थन फेवाताल बेगनास ताल व रूपाताल न अवस्थित ज्याजोङ्गु दु फेवाताल थन पोखरा नगर यागु मुख्य आकर्षण ज्याचोङ्गु खनिदु थासा थहे ताले चोङ्गु ताल बाराही देग थन यागु मेगु मुख्य आकर्षण ख निता जागु पेगोडा शैली निर्माण या नाता अगु देग या मुख्य देह ख अजिमा
वेक या त देवी शक्ति या रूपे पूजायाना वया जंगदु थुगुदेगले वनिता डुङ्गा यागु सहारा वनि माथासा थुगुदेगले प्रत्येक शनिबार बलिन बिगु चलनले थुगुदेगा या उत्पत्ति न पाउँछगु किम्बदन्ती न जोरे ज्याचुङ्गु खनिदु सोकुमी फाजुमी जुपी चिकपिचा स्याज नादिगु ख नेपाल देयागु पोखरा नगरे विषयले बचागु रिपोर्ट आधा स थोय जाजोले पल्ख दिपाका दिपालिपा चिकपिचा पुवंक रिपोर्ट छ याद दिफै उकि आइ त पल्ख दिपा सोकुमी फाजुमी जुपी थ बचा हागु दिपालिपा हाक्न चिकपिन तलस्कुस्दु आधा सा पोखरा नगरे विषयले पुवंक रिपोर्ट निवेदन गदु सयादिस यकोन्यो बाराही देवी थन यापी बासिन्दा देता बिजाया त बिजागु जुयाचो न थन बिजा थुंका वेक थनहे विराजमान जुया बिजागु ख धाइगु जनविश्वास दु थोहे पोखरा नगर यागु फेवाता नखने दैगु माछा पुछ्रे अन्नपूर्ण व धौलागिरी हिमाल यागु किच यानि तीन प्रसिद्ध जुयाचंगु दु अथिहे थोफेवा ताले लिक्क विश्व शान्ति स्तूपा न अवस्थित जुयाचुङ्गुदु
थुगु स्तूपा बौद्ध धर्मावलम्बी तेगु नीति आपलहे महत्व जायाचोंगु स्तूपा ख थोहे स्तूपा न खनिदैगु हिमचुली फेवाताल व पोखरा नगर यागु मनोरम दृश्य याना यक्कु पर्यटक ते त मोहित याना तगुदु अथेहे थन पोखरा नगरे अवस्थित जुयाचोंगु सारान कोटा न खनिदैगु दृश्य न यकोहे पर्यटक तेता साला तगुदु तोहे पोखरा नगरे थासे गुफा तना अवस्थित जुयाचोंगुदु थना यागु महेन्द्र जुजुया नामो नामांकरण जोगु गुफा महेन्द्र गुफा थना या छगु महत्वपूर्ण पर्यटकीय आकर्षण जुयाचोंगुदु अथे थन यागु चमेरो गुफा व गुप्तेश्वर महादेव यागु न थथहे कथा यागु महत्व खनिदु
अथे थनयागु पातले छांगो परतक्के दृष्टिकोण न आपला महत्व जाया जंगुदु थोहे पातले छांगो या त डेभिड्स फल न ताया तगुदु थन अवस्थित जुयाजंगो बिन्दबासिनी देग धार्मिक कथन आपला महत्व जायाजंगुदु थुगु देग या त शक्तिपीठ कथन आला त गुदु थासा थुगु देगले विराजमान जुया बिजाम मुख्य मध्य क भगवती थुगुदेग छता जागु पेगौडा सैन्य निर्माण याना तगु दुथासा थुगुदेग या मु लुखा लुसिया तगु खनिदु थुगु लुखा या चोस छगु कलात्मक तोरन न तया तगु दुथासा लुखा या जख सिंहन तया तगु खनिदु थुगुदेगले नियानि थ पूजा न याना या जंगु दुथासा थन बलिन बिगु चलन्दु थो पोखरा नगर 17औं शताब्दी पाके 24 राज्य मध्ये कास्की राज्य दुनी लागु नगर ख 18औं शताब्दीले कास्की या जुजु न सोनी गया खोपदेय न्यवाते त सता थनै बसोबास आए त आग्रह यागु खन उल्लेख जुया चंगुदु थन बसोबास याना चौपी न्यवाते स जिन्यवातेको रीतिथिति अनुसार नखचख हना जीवन हना या चंगु खनिदु सोकमी भाजुमी जुपी चिकबिजा स्वाहे दिल नेपाल देयको पोखरा नगरीय विषयले रिपोर्ट पलासा त चिकपिन्छ थयागु ज्याजो एका दिले जी थुगु ज्याजो नेवा मशिका चिकपिन्छ प्रत्येक बुधबार बनिशा गुताइले वा हाकन प्रसारण शुक्रबार निनेशा निताइले वा सोमबार सिसा चिताइले नेपाल च्यानल न सोयादी फै उगु हे कथा थुगु ज्याजो चिकपिन्छ नेपाल च्यानल युट्युब न सोयादी फै जो छुना कथा छाता सुजाइब नीति क्वे खने दुगु एड्रेस सपो तयादी त इना पियासे ज्याजो पाखे बाया वनिगु उजमा फनाचना नेपाल च्यानल निरन्तर सोयाचना दिस सुभा